जय जोहार संगवारी हो, मैं हूं संतोषी। स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, आज मैं जेन हे आप मन ला बहुत छोटे से वीडियो में जेन हे बताने वाला हूँ, वो है सोमवती अमावस्या के बारे में। सोमवती अमावस्या मतलब मौनी अमावस्या अभी जेन हे हमर 1 फरवरी को जेन हे पड़ने वाला है। वैसे तो बहुत सारा अमावस्या है संगवारी हो, लेकिन ये अमावस्या के बहुत ही ज़्यादा प्रभाव हवय। अउ हमन एखर व्रत करे से जेन हे बहुत ही अच्छा फल प्राप्त कर सकथन। तो मैं ह जेन हे ना 3-4 साल से जेन हे व्रत ला जेन हे करत आत हव संगवारी हो। अउ यकीन मानिहो, ये व्रत ला करे से ना मोला बहुत ही मन में शांति लगथे। तो आप मन अगर करत हो, एखर बारे में आप मन ला मैं जरूर बतात हव कि मौनी अमावस्या जेन हवय, ये दिन से भगवान, आप मन समझ सकथव, भगवान मनु ही हे अउ शतरूपा हे। मतलब धरती लोक में आ रिहिस हे, ये दिन जेन हे भगवान ब्रह्मा जी ह मनु शतरूपा के जेन हे भाई निर्माण करे रिहिस हवय। संसार म पहली पुरुष अउ पहली महिला जेन हे आए रिहिस हवय। एकरे वंशज हमन ह अपन आप ला मानथन हमन ह मनु अउ शतरूपा के, है ना। तो ब्रह्मा जी इंखर मन के रचना करे रिहिस हे। मनु जी के जेन हवय जन्म हो रिहिस हवय, त एकर वजह से जेन हे एला मौनी अमावस्या भी कहे जाथे। मौनी अमावस्या के दिन जेन हे बहुत सारा नियम करे ल पड़थे। ये दिन हे खासकर मौन व्रत रखे जाथे। मौन व्रत आप मन समझ सकथव कि सारा दिन जेन हे हमन ला मौन रहना है। कई झने मन ह तो अपन सुविधा अनुसार मौन व्रत रखथे, लेकिन हमला 24 घंटा तक अगर हमला मौन व्रत रखना है, तो ओकर उत्तम फल हमला मिलथे, मतलब 16 गुना से भी ज़्यादा हमला फल जेन हे मिलथे। तो ये दिन जेन हवय भगवान मनु के जन्मदिन रहिस हे, एकर वजह से जेन हे एला मौनी अमावस्या कहिथे, सोमवती अमावस्या भी बोले जाथे। तो मैं ह जेन हवय सुबह जैसे प्रातः काल होथे ना, सूर्योदय से पहले जेन हे हमला संकल्प लेना चाही, अउ ओखर बाद जेन वही सूर्योदय आथे ना, तब तक जेन हे हमला ओखर बाद फिर हमला पारण करना चाही, मतलब कुछ भी दान करके ही अपन व्रत ला तोड़ना चाही। तो दान में जेन हे तिल के दान हमन कर सकथन। कोई भी हमर घर में याचक आगे हवय, तो हमन जेन हे ओला रोटी दान कर सकथन। जैसे कोई भी आथे हमर घर म, तो रोटी जरूर देना चाही, है ना। गाय ला तो हमन खिलाथन चे, एखर अलावा अन्य जीव भी रहिथे, जेला हमन ला खिलाना चाही। एखर से भगवान बहुत ही ज़्यादा प्रसन्न होथे। बहुत ही ज़्यादा विधि विधान रहिथे संगवारी हो। ये विधि विधान हवन यज्ञ ला न करके हमन अगर 24 घंटा तक जेन हे मौन व्रत रखथन, तो एखर बहुत ज़्यादा हमला फल मिलथे। तो सुहागिन स्त्री मन ह जेन हवय पीपल के अउ जेन हवय तुलसी के, तो ये दोनों के जड़ में जेन हे ना गाय के कच्चा दूध ला जेन हे चढ़ाए से बहुत ही अच्छा फल के प्राप्ति होथे, सदा सुहागन बने रहिथे। तो संगवारी हो, आप मन अगर करत हो तो जरूर बताओ। ये दिन बहुत ज़्यादा परेशानी होथे, खासकर बोले म, है ना, बोले में परेशानी होथे। तो आप मन जेन हे अगर परेशानी होथे तो कोई भी प्रॉब्लम नहीं है, ऐसे हमन लिख के भी बता सकथन। कोई चीज ऐसे नहीं है जेला हमन ह नहीं कर सको, बस साधे के जरूरत होथे। साधक ला हम अपन साधना ला जेन हे कैसे जारी रखना चाही, वो साधक के ऊपर रहिथे। तो हमन लिख के बता सकथन, या एक दिन पहली जेन हे ना अपन परिवार ला हमन बता सकथन कि कल जेन हे मोर मौन व्रत हे, तो कोई मोर से बात मत करिहा। एकर से बतात हूँ आप मन ला, एक तो हमर ऊर्जा के विकास होथे, ज़्यादा हमन ह बोलथन वो म कम बोले के शैली जेन हवय होथे, मतलब कम बोले के आदत भी पड़थे। एकर साथ साथ हमन ला जेन हे अच्छा फल के प्राप्ति होथे, मानसिक टेंशन दूर होथे, भगवान म जेन हे मन ध्यान लगथे, हमेशा मन म जेन हवय। ऐसे दिन तो हमन ह नहाथन धोथन तो भगवान के जाप करथन, लेकिन मौनी अमावस्या के दिन मन म ही जाप करना हे, अउ मन म ही आप मन ह बस राम राम बोलते जाओ। भगवान बहुत ही अच्छा ही फल देने वाला है संगवारी हो। तो बस छोटी सी वीडियो आप मन के बीच में मैं ह यही ला बताना चाहत रही हूँ कि मैं जेन हे हर साल मौनी अमावस्या रखथौं, बहुत ही अच्छा लगथे मोला, मन ह शांति लगथे। तो चलो फिर आज की वीडियो आप मन ला कैसे लगिस हे कमेंट करके मोला जरूर बताओ। आप मन भी मौनी अमावस्या जरूर रखियो। कोई भी सरोवर हे, तीर्थ स्थान में गए हो तो वहाँ पर के पवित्र जल से स्नान करो प्रातः काल भोर होए से पहली, या तो नहीं है तो घर में जेन हे कोई भी पवित्र नदी के जल हे वह आप मन के घर में, तो ओमा स्नान करो और संकल्प लो कि आज जेन हवय मोर मौनी अमावस्या मौन व्रत रखे हव, तो भगवान आप मन ह मोर ये मौन व्रत ला सफल जरूर करिहव। अइसे करके संकल्प लेना चाही। अउ जीवन म जेन हवय प्रभु के भक्ति करे बर कुछ कुछ तो हमन ला शरीर के जेन हवय उपयोग करना हवय। ये शरीर भगवान के दिए हे, शरीर ला भगवान ला ही देना चाही। अइसे नहीं है संगवारी हो कि बस खाओ पियो, जीवन म यही बस नहीं, जीवन म बहुत ज़्यादा संघर्ष करे के जरूरत हे। तो एखर संघर्ष के लिए हमन ला परमात्मा के जरूरत पड़थे। तो हर समय जेन हे परमात्मा हमर जरूर ख्याल रखथे, है ना। तो चलो फिर आज की वीडियो यहीं तक है, मिलबो आने वाला वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।